नमस्कार। Department of Dogri, University of Jammu ते कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे पासेआ तुं'दा सभनें दा चेतें दी लड़ी कार्यक्रम च निग्घा स्वागत। दोस्तो, म्हेशा साढ़ी इ'यै कोशश रौंह्दी ऐ जे डुग्गर देस ते डोगरी दी म्हानता दी गल्ल अस तुं'दे नै जरूर करचै। अज्ज बी साढ़ी कोशश इ'यै ऐ जे इस महान ग्रंथ दे किश पन्ने अज्ज बी अस फरोली लैचै। अस स्वागत करने आं अज्जा दे मुक्ख परौह्ने प्रोफेसर मनोज के धर, Honourable Vice Chancellor, University of Jammu हुंदा अपने कार्यक्रम चेतें दी लड़ी च। रीत आखदी ऐ जे रस्म निभानी चाहिदी ते रस्म आखदी ऐ जे कुसै बी शुभ कार्य दा शुभारंभ ईश्वर आराधना दे बिना ते होई गै निं सकदा। ते आओ फिर चेतें दी लड़ी कार्यक्रम दा शुभारंभ बी वंशिका जराल हुंदी मिट्ठी आवाज कन्नै करने आं ते करने आं सरस्वती वंदना। वरदे वरदे हे मां शारदे, कलुष भावना मन में न आए, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे। तिमिर सिंधु हर ले, हे मां जगमग सकल ये जग कर दे, जगमग सकल ये जग कर दे। पथ आलोकित हो सब जन का, पथ आलोकित हो सब जन का, सत्य मार्ग को ही अपनाए। वरदे वरदे हे मां शारदे। सकल हो जीवन और आचरण, सकल हो जीवन और आचरण, विद्या का अभिमान न होवे, विद्या का अभिमान न होवे। वरदे वरदे हे मां शारदे, विद्या बुद्धि का हो समागम, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे। सुर लय ताल के संगम से, सुर लय ताल के संगम से, पूरित हो सबका ही जीवन, पूरित हो सबका ही जीवन। वरदे वरदे हे मां शारदे, कलुष भावना मन में न आए, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे, सकल जगत को सजग कर दे। दोस्तो, कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट इक ऐसी संस्था ऐ जिसदी कोशिश म्हेशा इ'यै रौंह्दी ऐ जे डुग्गर ते डोगरी गी ओह्दा मान सम्मान ते मिले गै, पर ओह् बी इस मुहिम दा हिस्सा बनी जान जेह्ड़े कि डोगरे निं हैन। की जे एह् विरसा ऐ गै इन्ना अथाह्, अथाह् समंदर, ते अंदर छप्पे दे न बड़े गै बेशकीमती हीरे ते मोती। ते केवीएमटी दी म्हेशा इ'यै कोशिश रौंह्दी ऐ जे उ'नें मोतियें गी तुप्पियै तुं'दे सामनै लेई आन। So, come, let's be a part of KVMT and have a look upon the film about KVMT Trust. साहित्य गी कोई बंदिश निं रोकी सकदी। भाशा दी कोई सीमा निं होंदी ऐ। इक कलाकार दी कला अनोखी होंदी ऐ। कलाकार अपने नियम आपूं बनांदा ऐ। ओह् अपनी सोच अपनी रंगें कन्नै सजांदा ऐ ते फ्ही उसदी रचना अमर होई जंदी ऐ। ऐसे गै इक कलाकार दा जन्म 4 सितंबर 1940 च होआ। साहित्य दे खेतर च उं'दा योगदान उन्ना गै जिन्ना देश दी सेवा च। कुंवर वियोगी जो है, वो स्वयं एक लेखक ही नहीं थे, उनके अंदर एक विचारधारा चलती थी। तो उन्होंने जब भी जो भी काम किया, बड़े लाइवली ढंग से किया, बड़े जीवंत तरीके से किया और दिल खोल के किया। उनका एक एक बंद जो है, वो एक एक महाकाव्य कहता है। इंडियन एयर फोर्स दे इक सपाही ते ग्रुप कैप्टन रणधीर सिंह होरें कलम लेई, अपनी वर्दी किल्ली उप्पर टंगी लेई ते अपने उपनाम कुंवर वियोगी दे रूप च डोगरी सोनेट्स दे पितामह बनी गे। उं'दी महान रचना घर गी साहित्य अकादमी दा पुरस्कार बी थ्होआ। जितनी सोनेट हिंदुस्तान में कुंवर वियोगी ने डोगरी में या उर्दू में या हिंदी में लिखी हैं, उसका मुकाबला कोई नहीं कर सकता। और इतनी ज़्यादा लिखी हैं कि ये मुझे लगता है अगर कोशिश की जाए तो ये विश्व रिकॉर्ड बन सकता है। घर 238 छंदें दी इक ऐसी रचना ऐ जिसदे च समाज ते सरबंधें दे सफर दे बारे च दस्सेआ गेआ। इक टुकड़ा में रुट्टी मंगां, सोने गी इक नुक्कर, इक पल मंगां मुस्काने गी इस धरती दे उप्पर। पैर इक मंगां रोने गी, गड़वा इक शराब, पर छांबे विच डुल्लन दर्दां, इ'यै जीवन घर। डोगरी भाशा गी इक टकोह्दा थाह्र दोआने च कुंवर वियोगी हुंदा योगदान अतुलनीय ऐ। कुंवर वियोगी हुंदी याद च बनाया गेदा कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट प्रतिबद्ध ऐ डोगरी भाशा गी अग्गें बधाने लेई ते डोगरी भाशा दे इतिहास गी संजोने लेई साहित्य, कला ते संस्कृति दे राहें। कुंवर वियोगी हुंदा म्हेशा एह् मन्नना हा जे कला ते कलाकार गी बढ़ावा मिलना गै चाहिदा। इस सोच गी मद्देनजर रखदे होई केवीएमटी ने जम्मू यूनिवर्सिटी ते डोगरी संस्था कन्नै रलियै स्कालरशिप्स ते अवार्ड शुरू कीते, तां जे उब्भरदे कलाकारें गी इक मंच थ्होऐ। आओ ते इस मुहिम दा हिस्सा बनियै अपनी वरासत गी अग्गें बधाचै, अपनी जड़ें कन्नै जुड़चै ते दुनिया गी डोगरी दे रूपै च इक तोहफा देचै। अतिथि देवो भव, एह् साढ़ी रीत बी ऐ ते साढ़े संस्कार बी। फ्ही भला अस कि'यां पिच्छे रेही जाचै? ते आओ, एचओडी डोगरी प्रोफेसर शिवदेव मन्हास हुंदे अग्गें विनती करचै जे ओह् स्वागत भाशन तुं'दे सामनै रक्खन। नमस्कार। चेतें दी लड़ी नांऽ दे इस आनलाइन प्रोग्राम च सभनें डोगरी प्रेमियें ते हितैशियें दा स्वागत ऐ। एह् कार्यक्रम जम्मू विश्वविद्यालय दे डोगरी विभाग ते कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे सांझे प्रयास कन्नै होआ करदा ऐ। डोगरी विभाग दी शुरू थमां गै कोशश रेही ऐ जे अस अपने कार्यक्रमें राहें नमियें प्रतिभाएं गी लोकें दे सामनै आह्नचै। अस अपने इस लक्ष्य च काफी हद्द तगर सफल बी रेह् आं। साढ़े कर्मठ ते प्रतिभाशाली विद्यार्थी अज्ज केईं सरकारी ते गैर सरकारी इदारें च अपने कौशल दस्सा करदे न ते सफलता कन्नै अपनियें जिम्मेदारियें गी नभाऽ करदे न। साढ़ी इस कोशश च 2016 ईस्वी कोला होर मता निखार आया, जिसलै कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट ने साढ़ा साथ नभाने दा वादा कीता। इस ब'रे कोला लगातार चेतें दी लड़ी नांऽ कन्नै कार्यक्रम होआ करदा ऐ, जिस च डोगरी साहित्य कन्नै जुड़े दे केईं कार्यक्रम कीते जंदे न। अज्ज दे इस आनलाइन प्रोग्राम च बी किश इस चाल्ली दे गै प्रोग्राम पेश कीते जाङन। अज्ज दे इस कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने जम्मू विश्वविद्यालय दे कुलपति आदरजोग प्रोफेसर मनोज धर होर न, जिं'दे मनै च डोगरी आस्तै चेचा थाह्र ऐ ते ओह् डोगरी दे सच्चे हितैशी बी हैन। प्रोफेसर मनोज धर हुंदा स्वागत करदे मिगी दिली खुशी बझोआ करदी ऐ। कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे चेयरमैन श्री गोवर्धन सिंह जम्वाल हुंदा बी निग्घा स्वागत ऐ, जिं'दी दिक्ख-रिक्ख च एह् कार्यक्रम होन जा करदा ऐ। में ट्रस्ट एडवाइजरी बोर्ड दे सदस्य ते डोगरी संस्था दे प्रधान प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदा बी स्वागत करना, जेह्ड़े म्हेशां गै साढ़े आस्तै प्रेरणा दा स्रोत होंदे न ते जिं'दे आशीर्वचन साढ़े आस्तै मार्गदर्शन दा कम्म करदे न। अज्ज दे इस कार्यक्रम च पत्र पढ़े जाङन। इ'नें पत्रें च कुंवर वियोगी हुंदियें साहित्यक कृतियें पर लोऽ पाई जाग। पैह्ला पत्र डाक्टर राधा शर्मा होर प्रस्तुत करङन, दूआ पत्र डाक्टर जितेंद्र सिंह हुंदा होग। केवीएमटी ट्रस्ट दे बारे च ते उं'दी कार्यप्रणाली दे बारे च जानने दा मौका बी ऐ ते समां बी। फ्ही एह् मौका अस कि'यां खंडाई लैचै? ते आओ, श्री गोवर्धन सिंह जम्वाल, जेह्ड़े कि ट्रस्ट दे चेयरमैन न, उं'दे थमां गै सुनी लैन्ने आं इस ट्रस्ट दी कार्यप्रणाली दे बारे च। Honorable His Excellency Vice Chancellor, Jammu University, Professor Manoj Dhar ji, Distinguished Professor, Head of Dogri Department, Dr. Shivdev Manhas ji, respected faculty, members of Dogri Department, Jammu University, dear students, ladies and gentlemen. मेरे लेई एह् बड़ी खुशी दा दिन ऐ कि अज्ज अस चेते दी लड़ी दी पंजमीं सालगिरह मना दे आं। कोविड-19 दे बावजूद बी एह् पॉसिबल होई सकेआ ऐ थुआढ़े कोआपरेशन कन्नै। और मिगी बड़ी खुशी ऐ कि एह् एनुअल फंक्शन अस पिछले 5 साल दा मना दे आं और कोविड दे बावजूद बी इस बिच असें कोई ब्रेक निं आन दित्ती। और में उम्मीद करना ऐ कि साढ़ा अगला फंक्शन फिजिकली जम्मू यूनिवर्सिटी दे कैंपस बिच होग। कोविड-19 दे बावजूद साढ़ी एह् कोशिश ऐ कि जिन्ना कुछ अस डोगरी दे प्रमोशन च करी सकने आं विदिन the कंस्ट्रेंट्स, ओह् अस करदे रौह्चै। कोविड दे बावजूद बी इस साल बी कुंवर वियोगी दी 10-12 कताबां असें पब्लिश कीतियां न और जि'नेंगी असें डोगरी डिपार्टमेंट जम्मू कन्नै शेयर बी कीता ऐ। मेरी उम्मीद ऐ कि एह् सारी कताबां स्टूडेंट्स ताईं इक इंस्पिरेशन दा सोर्स बनङन, ओह् इ'नेंगी अच्छी तरह पढ़ङन, ओह्दे उप्पर क्रिटिकल इवैल्यूएशन करङन, उं'दे उप्पर पेपर लिखङन, उं'दे उप्पर रिसर्च करङन। दूआ, मेरी तरफ दा ते ट्रस्ट तरफ दा मैं बड़ा बड़ा शुक्रिया देना चाहगा वाइस चांसलर जी गी, Head of the Dogri Department Doctor Manhas होरें गी, कि जि'नें असेंगी Centre of Excellence of Languages campus बिच एस्टैब्लिश करने दी परमिशन दित्ती ऐ। ट्रस्ट दा इ'यै कोशिश रौह्ग कि उसी अस जल्दी कोला जल्दी ऑपरेशनल करचै और स्टूडेंट्स गी इक वर्ल्ड क्लास फैसिलिटी प्रोवाइड करचै, जेह्दे बिच ओह् वर्ल्ड क्लास रिसर्च करी सकन। मेरी उम्मीद ऐ कि जम्मू यूनिवर्सिटी डोगरी डिपार्टमेंट और स्टूडेंट्स गी बिल्कुल गाइड करङन, नर्चर करङन कि जेह्ड़ा बी कम्म इस सेंटर बिच हो, ओह् बिल्कुल वर्ल्ड क्लास रिसर्च दे स्टैंडर्ड दे पैरामीटर्स बिच होऐ। पिछली बार मैं जम्मू आया हा ते मैं Head of the Department Dogri Professor Manhas होरें गी मिलेआ हा, बाकी फैकल्टी दे मैंबर्स गी मिलेआ हा और तिन्न चार चीजां असें होर डिस्कस कीतियां हियां कि जेह्ड़ी असेंगी लगदा ऐ कि अस डोगरी दी प्रमोशन ताईं ओह् इमीडिएटली शुरू करी सकने आं। मैं उं'दा सारा प्रपोजल बनाना ऐ और विदिन this month में उ'नें उस प्रपोजल गी डोगरी डिपार्टमेंट बिच सबमिट करी ओड़गा, ताकि कोशिश एह् ऐ कि इक साल बिच जिन्ने बी स्टूडेंट्स न, ओह् कुसै ना कुसै एक्टिविटी बिच पार्टिसिपेट करङन और डोगरी गी ओह्दी all dimension, in all its dimension बिच प्रमोट करङन। मेरा उं'दे ताईं इक एह् बी सजैशन हा कि अगर डोगरी डिपार्टमेंट बिच जेह्ड़े बी सेंटर्स न, सेंटर जां क्लब्स न, जैसे debating club, dramatic club, cultural club, उ'नेंगी अस इकदम एक्टिवेट करचै। अगर नेईं बी ऐ तो उ'नेंगी एस्टैब्लिश करचै, अगर ओह् थोह्ड़े डॉर्मेंट न तो उ'नेंगी ज्यादा एक्टिवेट करचै। हर इक एक्टिविटी बिच कम्म होऐ और लैंग्वेज गी अस हर चीज कन्नै, हर एक्टिविटी ऑफ लाइफ कन्नै जोड़चै। एह्दे बिच बी जो कुछ बी होई सकदा, ट्रस्ट दी तरफा अस फुल कोआपरेशन करगे, फाइनेंशियली or otherwise. आखिर विच मैं तुसें गी सारें गी धन्नवाद करना for your guidance, for your cooperation, for your advice। और मैं तुसें गी उम्मीद दिन्ना ऐ कि ट्रस्ट ने जिस मिशन कन्नै इस कम्म शुरू कीते दा for the promotion of Dogri, अस हमेशा उस विच कायम रौह्गे और ओह्दे विच कोई कमी नहीं आन देगे। Thank you so much. अस विनती करने आं डाक्टर राधा शर्मा, लेक्चरर डोगरी डिपार्टमेंट, उं'दे अग्गें जे ओह् अपना पेपर अज्जै दे इस कार्यक्रम चेते दी लड़ी च तुं'दे सामने प्रस्तुत करन। पीजी डिपार्टमेंट ऑफ डोगरी ते कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट पासेआ करवाए जा करदे इक रोजा सैमिनार च चेते दी लड़ी च जुड़े दे सारे साहित्य प्रेमियें गी मेरा नमस्कार। मेरा नाम डाक्टर राधा शर्मा ऐ ते अज्ज दे सैमिनार दे उपलक्ष च कुंवर वियोगी हुंदे उपन्यास सुखने दे भाईवाल उप्पर शोध पत्र प्रस्तुत करन जा करनी आं। प्रस्तुत शोध पत्र दा शीर्षक ऐ सुखने दे भाईवाल, इक समीक्षात्मक अध्ययन। कुंवर वियोगी, जिंदा पूरा नांऽ कुंवर रणधीर सिंह वियोगी ऐ, ओह् कुसै तारुफ दे मोहताज नेईं हैन। इ'नें केईं विधाएं ते भाशाएं च साहित्य लिखे दा ऐ। वियोगी दी व्यंग्य च सानेट, गज़ल, शेऽर, कविता, गीत, रुबाइयां, क्हानियां, उपन्यास, निबंध, संपादकी फीचर, पुस्तक समीक्षा उप्पर लगभग 27 पोथियें कन्नै डोगरी साहित्य गी सग्गोसार कीता ऐ। सुखने दे भाईवाल उपन्यास अमरदेई उप्पर आधारत ऐ। मती सारियां घटनां फ्लैशबैक राहें अग्गें बधदियां न ते अमरदेई भोली भाली किश्तवाड़ दी रौह्ने आह्ली प्हाड़न ऐ, जेह्दा ताल्लुक गरीब तबके थमां हा। ओह् पढ़ना चांह्दी ही, पर गरीबी कारण ओह् अपनी पढ़ाई जारी नेईं रक्खी सकी। ओह्दा ब्याह् 14 ब'रें दी उमरी च 26 ब'रें दे कीमती लाल कन्नै होई जंदा ऐ। अपनी किस्मत कन्नै समझौता करियै अपनी नमीं औने आह्ली जिंदगी च नमियें तांह्गें गी लेइयै सुखने दिक्खन लगी पौंदी ऐ। ब्याह् दे बाद अपने घरै आह्ले कन्नै दिल्ली टुरी जंदी ऐ, जित्थै ओह्दा घरै आह्ला कम्म करदा हा। दिल्ली दी चकाचौंध च ओह् भलमोई जंदी ऐ ते किस्मत उगी सरांह्दी ऐ। नमें सुखने बुनने च गुआची जंदी ऐ। ओह्दे नसीब गी शायद किश होर गै मंजूर हा। ओह्दा घरै आह्ला कीमती लाल ओह्दा सौदा करी दिंदा ऐ ते उसी अपने दोस्त कन्नै शारीरिक सरबंध बनाने लेई मजबूर करदा ऐ। जिस बेल्लै ओह् एह् घिनौना कम्म करने आस्तै नेईं मनदी, तां उसी ओह् मारी मारियै नील पाई ओड़दा ऐ ते खूंखार लैह्जे च बोलदा ऐ, कोट, "चंडालने, 70,000 रपेऽ तेरे बब्बा दे सुक्खे दे हे के? चंडालिये, तूं उ'ऐ करना ऐ जो में चाह्ङ। अ'ऊं तेरा साईं आं, मेरा हुकम मन्नना तेरा धर्म ऐ। जे तूं इक कमरे च रौह्गी ते रोज मेरे दोस्तें गी ऐश करागी।" एह् सुनियै अमरदेई दे परमाने उड्डरी जंदे न जे ओह्दे पिता दा अजें ओह्दा ब्याह् नेईं करियै ओह्दा सौदा कीता हा। समाज च नारी दी पालनकर्ता दो माह्नू गी मन्नेआ जंदा ऐ, इक ओह्दे पिता ते दूआ ओह्दा पति। उन दौनें ओह्दे कन्नै बेइंसाफी कीती ही ते पिता ने गरीबी करी 70,000 च बेची ओड़ेआ, जेह्दे कन्नै ओह्दा ब्याह् होआ। उ'न्नै ओह्दी बसूली आस्तै ओह्दे कशा धंधा करोआना शुरू करी देई ओड़ेआ। उसी कुसै कोला आसरमा नेईं थ्होआ जे ओह् अपनी स्वाभिमान कन्नै अपनी जिंदगी जी सकै। बल्लें-बल्लें ओह् खोबे च धसदी जा करदी ही, जेह्दे थमां उसी निकलना मुश्कल गै नेईं, नामुमकन लग्गा करदा हा। अग्गें उसी कोई रस्ता लब्भा नहा करदा, पिच्छें ओह् मुड़ियै दिक्खना नेईं चांह्दी। इ'यां गै ओह् तिल-तिल करियै रोज मरदी ही। ओह्दे सारे सुखने उसी मुट्ठी च पेदी रेतू आंगर तलैटदे लभदे हे। कीमती लाल ने उसी मारी-मारियै ओह्दे फंघें च ओह् सकत नेईं छोड़ी दी जे ओह् डुआरी भरी सकै। कीमती लाल गी जिस बेल्लै लग्गेआ जे अमरदेई कोला उसी कोई लाह् नेईं मिला करदा, तां ओह् जूलिया मार्टिन नांऽ दी जनानी कन्नै ओह्दा सौदा करी दिंदा ऐ ते उसी 10,000 रपेऽ कन्नै बेची ओड़दा ऐ। जूलिया मार्टिन उसी डरांदी धमकांदी ऐ। उत्थुआं ओह् नस्सने दी कोशश बी करदी ऐ, पर उसी नस्सने च कामयाबी नेईं थ्होंदी। हालात दियां ठोकरां उसी भन्नी ओड़दियां न। बल्लें-बल्लें ओह् जूलिया मार्टिन दे रंग च रंगोना शुरू करी ओड़दी ऐ। अमरदेई दी जि'यां-जि'यां उमर बधदी जंदी ऐ, ओह्दे शलैपे च बी निखार औना शुरू होई जंदा ऐ, जेह्दे करी जूली मार्टिन दा धंधा शैल चाल्ली बरोस करदा जंदा ऐ। हून अमरदेई दी जूली मार्टिन दे घर औना-जाना लग्गी जंदा ऐ। अमरदेई ने अपनी जिंदगी दे बिसले सच्च गी अपनाई लेदा होंदा ऐ। जूलियन मार्टिन इक दिन अमरदेई दे बंगले उप्पर अमरदेई गी सददी ऐ ते आपूं उसी कुसै कम्मै आस्तै दूए शैह्र जाना पेई जंदा ऐ। इस्सै दौरान उं'दी झत्त जूली मार्टिन दे घरै आह्ले डीन मार्टिन कन्नै होंदी ऐ। अमरदेई उसी आप बीती सुनांदी ऐ ते उसी अमरदेई उप्पर बड़ा तरस औंदा ऐ। उसी उत्थूं नस्सने ताईं बी उसी गलांदा ऐ, पर ओह् नेईं मनदी। उसी पैह्ली बारी कुसै मर्दा कोला हमदर्दी थ्होई, जेह्ड़ा ओह्दी फिकर करियै उसी उस चिक्कड़ा थमां बाह्र कड्ढना चांह्दा हा। डीन मार्टिन ते ओह्दे पुत्तर टॉमी दा रिश्ता बड़ा गूढ़ा होंदा ऐ। हर चीजा गी अपने पिता डीन मार्टिन कन्नै ओह् सांझा करदा ऐ। चाहे परिस्थितियां जनेही मर्जी रेहियां होन, उं'दे दौनें च कदें बी इक दूए आस्तै कोई गिला शिकवा नेईं रेहा। हर ऐतवारें डीन मार्टिन टॉमी ते अमरदेई कन्नै मिलन औंदा ऐ ते खुशी-खुशी कन्नै पूरा दिन बतीत करदे न। इस्सै दौरान इक घटना घटी जंदी ऐ। जूलियन मार्टिन दे पुत्तर डीन मार्टिन दा कतल करी दिंदे न, जेह्ड़ा उ'नेंगी मुर्दे दी बपार करने थमां रोका दा होंदा ऐ। फ्ही दाऽ लाइयै अमरदेई दा बी कतल करी ओड़दे न। जिस बेल्लै सारी घटना दा पता टॉमी गी लगदा ऐ, ओह् घर आइयै पैह्लें मां दा अंतिम संस्कार करदा ऐ, फिर अपनी मां दे कातलें दे घर जाइयै उ'नेंगी ललकारदा ऐ। कैरल मार्टिन कन्नै ओह्दी हत्थोपाई होई जंदी ऐ ते इस्सै दौरान कैरल दी मौत होई जंदी ऐ। जूली मार्टिन ते जूसुफ मार्टिन गी ओह् अपने अधीन करी लैंदा ऐ ते हैनरी हर्जोग, जेह्ड़ा उं'दा बिजनेस पार्टनर हा, उसी बी अपने कन्नै रलाई लैंदा ऐ। माह्नू सभ्य होंदे होई बी केईं बारी असभ्य कम्म करन लगी पौंदा ऐ, जि'यां टॉमी मार्टिन करदा ऐ। ओह् इक सभ्य ते शिश्ट समाज दा बशिंदा हा, पर ओह्दी भुक्ख ओह्दे उप्पर इन्नी हावी होई जंदी ऐ जे इक बूह्टे उप्पर बैठे दे जुगल कबूतर-कबूतरी गी अपनी भुक्ख दा शकार बनांदा ऐ। उसी अपने हत्थें कन्नै बड़ी बेरैह्मी कन्नै मारियै उसी कच्चा गै खाई ओड़दा ऐ। डीन मार्टिन ते जूली मार्टिन समाजी तौरा पर खसम त्रीमत हे, पर दौनें च शादीशुदा जिंदगी आह्ला किश बी नहा। दौनें च गै ऐ ही सिर्फ औपचारिकता। दौनें दा नांऽ इक दूए कन्नै जुड़े दा हा। यूसुफ ते कैरल जूली मार्टिन दे नाजायज जागत हे, जि'नेंगी डीन मार्टिन ने सिर्फ अपना नांऽ दित्ते दा हा। ओह् जूली मार्टिन दे जिस्म फरोश धंधे शा वाकिफ होंदा ऐ, इस करियै ओह् कदें-कदें जूली मार्टिन दे घर आइयै अपनी भड़ास कड्ढदा ऐ। जूलियन मार्टिन तेज तरार ते बेबाक जनानी ही। ओह् डीन मार्टिन गी किश नेईं समझदी। उं'दे दौनें च अगर किश रिश्ता ऐ हा, तां ओह् हा सिर्फ नफरत दा। अमरदेई ते डीन मार्टिन दोऐ हिरख दे तरसे दे होंदे न। इक दूए गी मिलियै ओह् संपूर्ण होई जंदे न। जूली मार्टिन खूबसूरत होने दे कन्नै-कन्नै बेबाक नारी दे तौरा पर चित्रत होई दी उपन्यास च लभदी ऐ। जित्थै डुग्गर प्रदेश च पिता-धी दा रिश्ता संवेदनशील होंदा ऐ, दौनें च प्यार ते आदर-मान दी भावना होंदी ऐ, उत्थै गै जूली मार्टिन दा अपने पिता गी अपनी प्रेमिका कन्नै संभोग करदे चोरी-छप्पी दिक्खना ते डीन मार्टिन गी ओह्दी मां ते अपने पिता दे नाजायज रिश्ते बारै बेबाकी कन्नै सनाना। कोट, बड़ा शरीफजादा बनदा ऐ नामर्द कुसै पासै दा। तेरी मां इन्नी चैंचल ऐ, में सोचेआ हा जे पुत्तरा उप्पर बी एह्दा असर जरूर होग, पर ऐसा सोचना मेरी भुल्ल ही। यकीन नेईं होऐ तां आ, तुगी दस्सां जे तेरी मां मेरे पिता कन्नै केह्-केह् करदी ऐ। में ते अक्सर दरोआजे गी बिथला चा उं'दे लव सीन दिखदी रौह्न्नी आं। अनकोट। जूली मार्टिन दा इस चाल्ली दा डीन मार्टिन गी अपने पिता बारै सनाना किश आखरदा ऐ। एह् संस्कृति पच्छमी समाज दी होई सकदी ऐ, पर डुग्गर संस्कृति च इस गी अश्लीलता दा द्रिश्श गै मन्नेआ जाग। हैनरी ब्राउन गी अपनी धीऽ जूली दे चाल-चलन दा पता होंदा ऐ, फ्ही बी ओह् रोक-टोक नेईं करदा ते अपने रसूख कन्नै जूली दा ब्याह् डीन मार्टिन कन्नै करोआई दिंदा ऐ। तौले गै डीन मार्टिन गी जूली मार्टिन दी असलियत दा पता लग्गी जंदा ऐ ते जूली मार्टिन कशा बक्ख रौह्ना शुरू होई जंदा ऐ। डीन मार्टिन अमरदेव गी जूली मार्टिन दे चुंगल थमां बाह्र कड्ढी आह्नदा ऐ। दोऐ नमें सिरे थमां जिंदगी दी शुरुआत करदे न ते खुशी-खुशी अपने जीवन दे नमें सुखने दिक्खना शुरू करी ओड़दे न। उं'दे घर इक जागत दा जन्म होंदा ऐ। उसी दिक्खियै अमरदेव गी अपने सारे कसैले चेते भुल्ली जंदे न। उसी जीने दा स्हारा मिली जंदा ऐ ते बल्लें-बल्लें अपनी गिल्लुआ गी मठोंदे दिक्खियै ओह् ओह्दे आस्तै नमें सुखना दिक्खन। पता नेईं कोह्का आदि युग भाव मेरे मना पर गालब हा जे में ओह्दी ख'ल्ल तुआरियै ओह्दा कच्चा मास गै खाई ओड़ेआ। एह्दे कन्नै मेरी भुक्ख ते त्रेह् शांत होई ते अ'ऊं अपनी शकारै दी तक्का च इ'यां गै गुमसुम बैठा रेहा जि'यां पखेरू पकड़ने आस्तै बच्छीमार खटंबां लाइयै बौंह्दे न। मेरा धीरज अथाह् ऐ, तां गै मेरी बस्ती आह्लें गी अजकल यकीन ऐ जे में यसु मसीह दा अवतार आं। अज्ज दे दौर च माह्नू दोह्रा मुखौटा लाइयै बैठे दा ऐ। उपन्यासकार ने इस गल्ला दा बखान टॉमी दे जरिए कराने दी कोशश कीती दी ऐ। ओह् इस गल्ला गी बी मनदा ऐ, ओह् अपनी जरूरत पूरी करने आस्तै कुसै दा बी नुकसान करी सकदा ऐ। अपने अंदरले चरित्र गी बाह्र हावी नेईं होन दिंदा ते बाह्रले चरित्र गी सफेदपोश बनाई रखदा ऐ। सुखने दे भाईवाल उपन्यास बारै लेखक मोहन सिंह हुंदा गलाना ऐ जे जिस कथावस्तु दा निर्वाह कुंवर वियोगी होरें कीते दा ऐ, ओह् अपने आपै च इक आवेग च आए दे ज्वार बाटा छोड़दा समंदर ऐ, जिसी वियोगी होरें अपनी लेखकी कसब कन्नै कीलियै ते फिकरे कन्नै ब'न्नियै पेश करने दा सफल प्रयास कीते दा ऐ। आत्मवर्णन शैली च लखोए दा एह् उपन्यास बड़ा सटीक ते रोचक ऐ। पाठकें आस्तै रहस्यात्मक वातावरण बनाई रखदा ऐ जे अग्गें केह् होग, जेह्ड़ी उपन्यास दी सारें शा बड्डी खूबी ऐ। निश्कर्श दे तौरा पर एह् आखेआ जाई सकदा ऐ जे कथ्य ते शिल्प दे स्हाबें उपन्यासकार ने अपनी लेखनी दा निर्वाह बड़ी कुशलता कन्नै कीते दा ऐ। शानदार ते बेबाक भाशा कन्नै उपन्यास च निखार होंदा ऐ। इस्सै चाल्ली स्थापत उपन्यासकारें ते औने आह्ले नमें लखारियें गी नमीं सोच ते बेबाकी कन्नै लिखने दी प्रेरणा थ्होग। धन्यवाद। Doctor Jitendra Singh, Lecturer, Distance Education, University of Jammu, हुंदे अग्गें अस विनती करने आं जे ओह् अपना अज्जै दा पेपर तुं'दे सभनें सामनै प्रस्तुत करन। डाक्टर जितेंद्र सिंह। में डाक्टर जितेंद्र सिंह, कुंवर वियोगी हुंदे निबंध च सोच डुआरी ते अक्खरें दा नशा सिरलेख तैह्त एह् लेख पेश करन जा करना। माह्नू इक विचारवान प्राणी ऐ। समाज ते परिवेश च जे किश घटदा ऐ, माह्नू उ'नें घटनाएं दी अनुभूतियें पर सोच विचार करदा ऐ। विचार विमर्श, चिंतन मनन नमीं-नमीं व्याख्याएं गी जन्म दिंदा ऐ। भारती वायु सेना दे साबका अधिकारी ते डोगरी दे मन्ने परमन्ने दे लेखक कुंवर वियोगी हुंदे निबंधें, लेखें ते विचारें आह्ला सुधा चतुर्वेदी हुंदे आसेआ संपादत गद्य संग्रैह् इस्सै चिंतन मनन ते विवेचना पर आधारित रचना ऐ, जेह्दे च लेखक ने आध्यात्मक, धार्मिक, सांस्कृतिक, विज्ञान, टैक्नोलाजी, वैश्विक चेतना, साहित्य ते साहित्यकार, व्यक्ति ते समाज अध्ययन ते नेकां आधुनिक ते उत्तर आधुनिक तत्थें दी व्याख्या करने दी कोशश कीती दी ऐ। लेखक ने डूंह्गे चिंतन मनन, विवेचना ते उच्ची सोच डुआरी भरियै अपनी अनुभूतियें गी अक्खरें दी स्नेह च गलेफियै पेश कीते दा ऐ, जेह्ड़ा पाठक गी ओह् सरूर दिंदियां न, जिसी शब्दें च बयान करना औखा ऐ। कुंवर वियोगी हुंदे निबंधें, लेखें ते विचारें च उं'दा बहुमुखी चिंतन मुखर होंदा ऐ। बेल्ट फोर्स च सेवा दे बावजूद चिंतन मनन करना ते साहित्य लेखन करना अपने आपै च इक विशिष्ट उपलब्धि ऐ। उ'आं डोगरी दे मन्ने परमन्ने दे लखारी कर्नल शिवनाथ होरें बी भारती फौजा च मुल्खा दी सेवा करदे होई साहित्य सिरजना कीती ते डोगरी च उत्कृष्ट रचनां दित्तियां। बेल्ट फोर्स च अपनी ड्यूटी दे कन्नो-कन्नी श्रेष्ठ कृतियें गी सिरजने दा एह् संजोग बड़ा घट्ट दिक्खने गी थ्होंदा ऐ। भारती वायु सेना च अपनी जिम्मेदारियें गी नभाने दे कन्नो-कन्नी साहित्य सिरजना दा कम्म कुंवर वियोगी होरें बखूबी नभाए दा ऐ। साहित्य सिरजना लेई ओह् टैम कि'यां कढदे होङन, एह् भामें साढ़े आस्तै इक चबात आह्ली गल्ल होग, पर कुंवर वियोगी होर इस बारै केह् सोचदे न, एह् असेंगी अक्खरें दा नशा निबंध च दिक्खने गी थ्होंदा ऐ। आत्मकथात्मक शैली च अक्खरें दे खलारे थमां मुक्त अद्धे सफे दे इस निबंध च असेंगी लेखक दी लेखन दी त्रेह् दी झलक मिलदी ऐ। कोट, "में वायु सेना च विमान निदेशक हा, जीवन बंजारे आंगर ऐ। अज्ज इत्थै तंबू ते कल कुतै होर। अद्धा दिन विमान गी रस्ते लाई रक्खने पर ते अपने अस्त्रें दी साफ-सफाई उप्पर लग्गी जंदा ऐ ते अद्धा जिस्मा दी थकान दूर करने गितै खाने, रौह्ने-सौने दे इंतजामां च। कुसै इक थाह्र टिकन गै निं होंदा।" इस बंजारे जीवन च बड़े बारी मेरे नजदीकी संपर्क च आए दे लोकें मिगी चबात दे लैह्जे च आखेआ, "यरा, दिन दे 24 घैंटे होंदे न, ने अपने रोजगार दे कम्म मुश्कलें नै निभदे न, तूं लिखता-पढ़ता ताईं कुत्थूं टैम?" अनकोट। बेल्ट फोर्स दी नौकरी दौरान परिवार, रिश्तेदारें, अपने म्हल्ले, ग्रां सोआं दूर इक फौजी लेई समाज दी अच्छाइयें, बुराइयें, समस्याएं, कबैह्तें दा बरीकी कन्नै अध्ययन करने दा समां नेईं होंदा। समाजी मेल-मलाप दे मौके बड़े घट्ट गै थ्होंदे न, पर कुंवर वियोगी हुंदी समाज दा अध्ययन बी बड़ा कमाल ऐ। ग्रां निबंध च ग्राईं जीवन दी उस मानसिक कमजोरी गी बांदे कीता गेदा ऐ, जिसी आम लोक ग्रां दा सिद्धा-सादा ते पवित्र जीवन गलांदे न। ओह् उप्परा बिजन छल-कपट, बिजन नफरत, हिरख भरोचा ते नरोआ लब्भने आह्ला ग्राईं जीवन गी परत दर परत खोह्लियै साढ़े सामनै रक्खी दिंदे न। कोट, "ग्राएं दे सादा ते पवित्र रौह्न-सौह्न दा जिकर मते बारी सुनेआ। मेरे शा उं'दा जीवन बड़ा उच्चा, अवज्ञानी ते बचकाना बझोआ। इक रंग बिजन, झूठा-झूठा ते दखावे-छलावे कन्नै भरोचे दा। ग्राएं च कपड़े, खाने-पीने दी इक मजबूरन सादगी भामें लभदी ऐ, ओह् ग्रां दा निक्का भित्त इक ऐटम आंगू होंदा ऐ, जेह्दे धातु दे सभनें गुण-अवगुण मजूद होंदे न। ग्रां समाज दा इक लघु नमूना होंदे न। भावुकता दी कमी दे बावजूद इत्थै लाड-प्यार, लिहाज, दोख, घृणा सब मजूद होंदा ऐ।" अनकोट। बेल्ट फोर्स दी जिंदगी नियम मूजब जीवन ऐ। टैमा सिर पीटी, टैमा सिर खाना ते नियमें सिर हर कम्म। नियम दी पालमा पैह्ले ते बाकी सब कम्म पिच्छे। सपाही लेई अफसर दा हुकम गै सब कुछ। दाढ़ी च तिल इस्सै परंपरा गी रेखांकित करदा निबंध ऐ। "सरकार हुकम करन, में केह् सेवा करां?" संवाद उस परंपरा दा परिचायक ऐ। पदार्थ अणुएं यानी ऐटम कन्नै बनदा ऐ। ऐटम च इन्नी ताकत होंदी ऐ जे एह्दी ताकत गी सकारात्मक कम्मै च लाया जा तां ऐटम चा पैदा होने आह्ली ऊर्जा कन्नै बिजली पैदा कीती जाई सकदी ऐ, जेह्दे कन्नै शैह्रें दे शैह्र रोशन कीते जाई सकदे न। ते जेकर नफरत नकारात्मक कम्मै च लाया जा तां नागासाकी ते हिरोशिमा आह्ला लेखा शैह्र दे शैह्र तबाह कीते जाई सकदे न। पर ऐटम दा इस्तेमाल किस चाल्ली करना ऐ, एह् ते इंसानी सोच उप्पर निर्भर करदा ऐ, यानी भलाई जां तबाही मनुक्खी सोच च ऐ। ऐटम ते इक कारक ऐ। मनुक्खी समाज दी तरक्की जां बर्बादी माह्नू दी सोच, माह्नू दे व्यवहार उप्पर निर्भर करदी ऐ। लेखक माह्नू दी सोच, माह्नू दे व्यवहार दी तशबीह ऐटम कन्नै करदा ऐ ते एह् माह्नू पर निर्भर करदा ऐ जे ऐटम दा उपयोग सकारात्मक जां नकारात्मक कम्में लेई करना ऐ। एह् निबंध लेखक दी विज्ञान ते टैक्नोलाजी दे विशे पर पकड़ गी दर्शांदा ऐ। लेखक इक साहित्यकार होने दे कन्नो-कन्नी इक व्यक्ति बी होंदा ऐ। प्यार, हिरख, नफरत बगैरा मनुक्खी वृत्तियां ओह्दे मनै पर असर पांदियां न। साहित्य दा उद्देश्य ते समाज सुधार करना होंदा ऐ। आम लोकें दी नजरें च लेखक इक मार्गदर्शक ऐ, जेह्ड़ा समाज गी रस्ता दसदा ऐ। लक्खें करोड़ें साहित्य प्रेमियें लेई आदर्श साहित्यकार ते साहित्य जगत बारै भरम भलेखे गी त्रोड़दे होई साहित्य जगत दे अंदरूनी खोखलेपन गी रेखांकित करने आह्ली उं'दी रचना ऐ। जिंदगी च केईं बारी केईं गल्लां, बड़ी गै रोचक शैली च ओह् अपनी गल्ल बयानी आस्तै रेलवे दे डब्बे दा उदाहरण दिंदे होई आखदे न, कोट, "जिंदगी इक रेलवे कंपार्टमेंट ऐ। फर्ज कीता, तुस रेलगड्डी च जलंधर च सुआर होंदे ओ। कंपार्टमेंट च अग्गें गै द'ऊं मुसाफर बैठे दे न। तुसेंगी दिक्खियै उं'दे मुहांदरे पर केईं भाव उभरी आंदे न ते अशकें आखा दे होन, 'एह् बला कुत्थूं आई गेई ऐ?' जि'यां कंपार्टमेंट उप्पर उं'दा मरूसी हक होंदा ऐ, उं'दे इस भाव च जिम्मेदारी, स्वार्थ ते कमीनगी साफ उजागर होंदी ऐ। तुस सावधानी नै उ'नेंगी घट्ट कोला घट्ट डिस्टर्ब करियै कंपार्टमेंट च बेही जंदे ओ। गड्डी चली पौंदी ऐ। थोह्ड़े चिरै परैंत आस्ता-आस्ता तुं'दे ते पैह्लें दे बैठे दे द'ऊं मुसाफरें दा झाका घटन लगी पौंदा ऐ। अखबार बटाइयै, किश खाने दा न्यौता देइयै ते दो-चार गल्लां करियै तुस उं'दे कन्नै खु'ल्ले होई जंदे ओ। लुधियाना रेलवे स्टेशन औंदा ऐ। इक नमां मुसाफर औंदा ऐ ते झकदा-झकदा ओह् कंपार्टमेंट च दिखदा ऐ ते काया पलट दिक्खो जे जलंधर च छटपटाने आह्ले तुस, हां, तुस बा ओह्दे नै उ'ऐ ब्यहार करदे ओ जेह्ड़ा तुं'दे कन्नै इक स्टेशन पिच्छे होई चुके दा होंदा ऐ। हर कोई टिके दा आदमी इ'यै समझदा ऐ जे दुनिया उसी अपने बब्बै थमां बसीयत च थ्होई दी ऐ ते एह्दे पर दूए दा कोई हक नेईं। अनकोट। साहित्य जगत च आलोचक ते संपादक दा कम्म द'ऊं धारी तलवार पर चलने आंगर होंदा ऐ। संपादक ते आलोचक दी गैर जरूरी तारीफ ते गैर जरूरी आलोचना इक लखारी दे भविक्ख लेई बड़ी घातक साबत होई सकदी ऐ। इक संपादक, इक ख्याल, इक सलाह, इक यकीन निबंध च ओह् संपादक दी खूबियें गी रेखांकित करदे न। संपादक इस गल्ला गी समझन, उं'दा कम्म आलोचना ते तारीफ करना गै नेईं, बल्के लेखकें ते कवियें दी कृति च रूह गी पन्छानना ऐ। उ'नें नमें कोला नमें लेखकें ते अनपढ़ कोला अनपढ़ कवि दे लेखें ते कविताएं च रूह तुप्पने दी अनथक जुस्तजू च लग्गा रौह्ना चाहिदा। ते खरे भागे जदूं कुतै बी ऐसी लीकर, ऐसी रूह उ'नेंगी लब्भी जा ते उसी अपने संपादन दी कला नै सुआरियै पाठकें कोल पेश करना चाहिदा। अनकोट। लेखक डोगरी भाशा कन्नै बड़ा प्यार करदा ऐ ते डोगरी भाशा दी सग्गोसारी लेई ओह् इस गल्लै दे पक्ख च न जे डोगरी भाशा च दूइयें भाशाएं दे शब्दें गी शामल कीता जा। डोगरी शब्दकोश पर समीक्षा लेख च ओह् लिखदे न, "Including words from other languages which have made their home in Dogri." ते डोगरी दे विकास बाद्धे लेई ओह् डोगरी कन्नै जुड़े दे लोकें गी अपने लेख डोगरी टुडे च सलाह दिंदे न। The basic theme should be not to suppress but to manage the conflict. प्रस्तुत गद्य संग्रह च लेखक ने सरल ते आम बोलचाल दी डोगरी भाशा च अपने विचारें गी पेश कीते दा ऐ। इ'नें निबंधें गी पढ़ियै मिगी इस गल्ल दा यकीन होई गेआ ऐ जे साढ़े पराने साहित्यकारें डोगरी शब्दावली दे अपने सुआतम गी बनाई रखने च बड़ा बड्डा योगदान दित्ते दा ऐ। उ'नें दूइयें भाशाएं दे असर गी नकारदे होई डोगरी शब्दें दे अपने सरूप गी बनाई रखने च अनमुल्ला योगदान दित्ता ऐ। उं'दा दाढ़ी च तिल निबंध शीर्षक एह्दी इक उत्कृष्ट मिसाल ऐ जे उ'नें दाढ़ी च तिनका दी थाह्र दाढ़ी च तिल मुहावरे दा इस्तेमाल कीते दा ऐ। इत्थै में इक होर शब्द दा जिक्र जरूर करना चाह्न्नां। संदोख सिद्धि निबंध च ओह् लिखदे न, कोट, "माह्नू बड़े बारी लालचें गी उच्चियें कांखें दा दर्जा देई ओड़दा ऐ। उच्चियां कांखियां पालने च कोई बुराई नेईं ऐ।" उ'नें इस इक वचन रूप कांखियां ते बहुवचन रूप कांखें दी बरतून कीती दी ऐ, पर नमीं पीढ़ी दे साहित्यकारें असेंगी एह् रूप नेईं, बल्कि आकांक्षा बगैरा रूप दिक्खने गी लभदे न। कुंवर वियोगी हुंदी भाशा असेंगी डोगरी दे अपने सुआतम गी बनाए रखने च इक सेध देने आह्ली भाशा ऐ। प्रस्तुत गद्य संग्रह च सुधा चतुर्वेदी होरें बक्ख-बक्ख समाचार पत्रें, पत्रिकाएं, रसाले बगैरा च प्रकाशत कुंवर वियोगी हुंदे निबंधें, लेखें, विचारें गी गद्य संग्रह दे रूप च संकलत करियै प्रस्तुत कीते दा ऐ। इस संग्रह गी च'ऊं हिस्सें च बंडेआ गेदा ऐ। पैह्ले हिस्से च डोगरी च 18 निबंध, डोगरी ते अंग्रेजी च छे लेख ते अंग्रेजी च 21 निबंध शामल न। दूए हिस्से च पुस्तक समीक्षा न। त्रिये हिस्से च डोगरी ते अंग्रेजी च रैंडम थाट्स यानी विचार न ते चौथे हिस्से च कार्टून। इस संग्रह दे निबंधें गी च'ऊं हिस्सें च बंडेआ जाई सकदा ऐ: साहित्यक निबंध, संस्मरणात्मक निबंध, मनोवैज्ञानिक ते ज्वलंत मुद्दें पर आधारित निबंध। संदोख सिद्धि, नीमें दी, चूहा दौड़, अहंकार, काला कतूरा, संपादक, इक ख्याल, जज्बे दी अहमियत, साहित्यक निबंध न। शब्दें दी भोगी, जिंदगी च केई बारी केई गल्लां, सरफा, दाढ़ी च तील, निश्चा ते ग्रां, अक्खरें दा नशा, संस्मरणात्मक निबंध, रिटायरमेंट, ज्वलंत मुद्दे पर आधारित निबंध ऐ ते प्रबंधन मनोवैज्ञानिक निबंध ऐ। सुधा चतुर्वेदी आसेआ संपादत निबंध, लेख ते विचार वर्णनात्मक होने दे कन्नो-कन्नी तथ्य पर आधारित गंभीर वैचारिकता आह्ले निबंध न। लेखक ने निबंधें दे विशे बड़ी गै डूंह्गाई कन्नै पकड़े दे न ते नमें-नमें विचार स्पष्ट ते आम बोलचाल दी भाशा च दित्ते दे न ते प्रमाणिक संदर्भ पेश कीते दे न ते विशे वस्तु दा साहित्यक मूल्यांकन कीते दा ऐ। जित्थै-जित्थै बी प्रमाण पेश करने दी गल्ल ऐ, ओह् प्रमाण किट्ठे करने च लेखक ने काफी मेह्नत कीती दी ऐ ते निबंधें, लेखें च उपयोगी च आनी गेदी घटनाएं, द्रिष्टांतें बगैरा दा गद्य जनेही नीरस विधा च रोचकता दा समावेश करदे होई लेखन गी तर्क भरोचा, तथ्यें पर आधारित ते प्रमाण सम्मत बनाए दा ऐ। लेखन कला च निबंध दा म्हत्तवपूर्ण थाह्र होंदा ऐ। निबंध विधा च बड़े घट्ट लखारी अपना हुनर अजमांदे न। इस पोथी राहें लेखक ने इस कमी गी पूरा करने दी कोशश कीती दी ऐ। लेखक ने हर विशे वस्तु गी शोधपरक द्रिश्टी कन्नै तलोफियै अपनी लेखनी दे कौशल दा परिचे दित्ते दा ऐ, जेह्ड़ा पक्के तौर पर पाठकें लेई उपयोगी साबत होआ करदा ऐ। कुल मलाइयै कुंवर वियोगी हुंदी एह् कृति म्हत्तवपूर्ण उपलब्धि ऐ। इक फौजी अधिकारी होने दे कन्नो-कन्नी मानवीय संवेदनाएं कन्नै गैहराई कन्नै जुड़े दे कुंवर वियोगी हुंदी एह् कृति जीवन ते समाज संदर्भ च विविधता दे नेकां स्तरें गी समेटदे होई डोगरी निबंध दे जेह्ड़े पूरे द्रिश्श दा एहसास कराए दा ऐ, ओह् निबंध कला दे विकास दा सूचक ऐ। लेखक ने परंपरा थमां हटियै नमीं दिशा दा अनुसरण करदे होई निबंध विधा गी इक नमां आयाम देने दी कोशश कीती दी ऐ। नमीं शब्द योजना, नमीं प्रासंगिकता, नमियें अनुभूतियें ते नमीं विचार विमर्श शैली कन्नै एह् निबंध ते लेख संग्रह बड़ा बड़मुल्ला ऐ। विचारें दी धरोहर होने कन्नै एह् अनमुल्ला बी ऐ। कुल रलाइयै प्रतिपादन, भाशा ते शैली त्रौनें द्रिश्टियें कन्नै एह् गद्य संग्रह प्रशंसा जोग ऐ। धन्नवाद। परती परती इस्सै डुग्गर धरती, इस्सै जम्मू शैह्‌रे च जम्मने दा चाऽ। छड़ा मनुक्ख बनियै जम्मना निं ऐ, कुसै टिब्बे पर अ'ऊं कपाहू दी डोडी बनियै उग्गां ते खट्टां ओह्दा पिंडा जेह्ड़ा पिछले जन्म हा नंगा। एह् सब किश पद्मश्री पद्मा सचदेव होर, यानी कि साढ़ी अपनी बोबो गै लिखी सकदियां हियां। साहिल बड़ेयाल ते श्रेयंका ठाकुर, बल्कि साढ़े सभनें पासेआ अज्ज उं'दे चरणें च साढ़े एह् श्रद्धा सुमन, अ ट्रिब्यूट। नमस्कार, अ'ऊं थुआढ़ी अपनी श्रेयंका जम्वाल। कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट होरें एह् कार्यक्रम रक्खे दा ऐ ते कन्नै मिगी इस कार्यक्रम दा हिस्सा बनाने लेई उं'दा बड़ा धन्नबाद। एह् कार्यक्रम पद्मा सचदेव हुंदी याद च रक्खे दा ऐ। ओह् साढ़ी डोगरी पोइट्री दी मां आखियां जंदियां न। ते अज्ज उं'दा गै लिखे दा गाना अ'ऊं थुआढ़े सामनै अज्ज पेश करने जा नी आं, निक्कड़े फंगड़ू। निक्कड़े फंगड़ू में तां चुनेआ ऐ ते इस गाने च एह् पता चलदा ऐ कि पद्मा सचदेव हुंदे दिलै च अपने ग्रांऽ आस्तै किन्ना हिरख हा, अपने ग्रांऽ दी हर इक चीज आस्तै किन्ना हिरख हा। निक्की निक्की चीजै दा उ'नें इस गाने च बखान कीते दा ऐ। ते कन्नै इस गाने थमां एह् पता चलदा ऐ कि उ'नें हर इक नारी दी दिलै दी आवाज़ कड्ढी दी ऐ इस गाने थमां। अज्ज थुआढ़े सामनै पेश करने जा नी आं। निक्कड़े फंगड़ू उच्ची उड़ान, जाइयै थम्मना कि'यां शमान, चाननियां गले कि'यां लानियां। सस्सू ननानू दे झूठे बयान, नींदी मुंडी करी सुनै जान, झूठियां रमजां कि'यां सैह्नियां। अपने देसै दा मारी डुआरिया, अपने देसै दा मारी डुआरिया, बिछड़ी आइयां धियां कुआरियां, बिछड़ी आइयां धियां कुआरियां। इत्थै निं लैतरे तत्ते मदान, बूह्टै कन्नै नेईं ओह् जान पछान, ठंडियां ब्हावां कि'यां लैनियां। कुत्थै गे मेरे बाग ते बूह्टे, कुत्थै गे मेरे बाग ते बूह्टे, लम्मियां पींह्गां उच्चड़े झूटे, लम्मियां पींह्गां उच्चड़े झूटे, बंजै दी सोटी दा तीर कमान, डुग्गियां धारां ते खु'ल्ले मदान, बखलियां गैलीं कि'यां खैह्नियां। निक्कड़े फंगड़ू उच्ची उड़ान, जाइयै थम्मना कि'यां शमान, चाननियां गले कि'यां लानियां। जी, नमस्कार। परानी पोथियें च गीत उच्चे-उच्चे कवियें दे लखोए दे, छपोए दे, अदूं दे मिगी थ्होए दे। इ'नेंगी पढ़ियै खाके खिच्चा करना उं'दी छवियें दे, सदैव रूह, अस्थि, चित्त ते मन हरण होए दे। कुसा ने जिंदगी दे रोले रप्पे दे आकारा शा मधुमक्खी दे साहीं मिट्ठापन ऐ चूसी लैते दा। कुसा ने काली मस्स राती दे बेथोह् खलारा शा टटैने आंगर बलने दा तरीका खूसी लैते दा। कुसा ने आसें दी हद्दा गी जाइयै छूही लैते दा। कुसै परमात्मा गी छातिया च छापी लैते दा। कुसा ने रोई-रोई कालजे गी थूही लैते दा। वियोगी उं'दे सिर्फ कन्न निं, आत्म बी बोलै। ओह् जेह्ड़े आखदे संगीत नेईं, एह् कैंको रौला ऐ। संगीत नेईं, एह् कैंको रौला ऐ। संगीत नेईं, एह् कैंको रौला ऐ। धन्यवाद। ते हून मौका साढ़े अज्जै दे मुक्ख परौह्ने दे आशीर्वचन दा। So may I invite Professor Manoj K Dhar, Honorable Vice Chancellor of University of Jammu, for his kind words of wisdom. I feel extremely happy that Kunwar Viyogi Trust is organizing a function to felicitate the students of Department of Dogri of University of Jammu. It's really heartening to see that Kunwar Viyogi Memorial Trust is making all-out efforts in promotion of Dogri language, and Jammu University being the only university in the country which hosts a full-fledged department of Dogri in its campus, and the University of Jammu is committed towards development and promotion of Dogri language. It is in this regard that University Council approved establishment of Center of Excellence in Dogri, and at present efforts are being made to establish the center as early as possible. Language, as all of you know, is intrinsic to the expression of culture. As a means of communicating values, beliefs, and customs, it has an important social function and fosters feelings of group identity and solidarity. It's a unique gift to the human beings, which lets us communicate and differentiates us from our ancestors. Learning mother tongue is not just a language for communication. Its tone, nuances, perception of experiences are a reflection and record of a culture. One cannot fully appreciate the art in the form of literature, plays, music, film, etc., without knowing the language. It's a matter of great pride that one such beautiful language, called Dogri, is the integral part of Dogra heritage. In the recent years, there have been tremendous developments in Dogri language. Many writers have left indelible imprints on the Dogri literature and brought Dogri language to the limelight. I am deeply impressed by the excellent work being done by the Kunwar Viyogi Memorial Trust for the promotion of Dogri and Dogra cultural heritage by blending the tradition with modernity. We are, since last several years, working together with the Kunwar Viyogi Memorial Trust in promotion and development of Dogri language. It is in this regard that today's function, which is being organized to felicitate the students, is a step towards that direction. I wish to congratulate all the students who have been awarded the scholarships and fellowships and hope that they will continue to work towards development of Dogri language and preservation of Dogra culture. जय हिंद। ते धन्नवाद प्रस्ताव यानी कि वोट ऑफ thanks प्रस्तुत करने आस्तै अस विनती करगे प्रोफेसर ललित मंगोत्रा हुंदे अग्गे, जेह्ड़े कि डोगरी संस्था दे प्रेसिडेंट ते हैन गै, पर कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे एडवाइजरी बोर्ड दे मैंबर बी हैन। नमस्कार। सारें कोला पैह्लें में धन्नवादी आं कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दा, जि'नें मिगी एह् खुशगवार मौका दित्ता जे में तुं'दा सारें दा इस खूबसूरत कार्यक्रम च हिस्सा लैने लेई शुक्रिया अदा करी सकां। सारें कोला पैह्लें शुक्रिया में करना चाह्ङ कुमारी वंशिका जराल जी दा, जि'नें शुरू च गै, इस कार्यक्रम दे शुरू च गै इक खूबसूरत जेही वंदना पेश करियै इस कार्यक्रम दा शुभारंभ कीता। वंशिका जराल जी, जि'यां तुसें दिक्खेआ होना, इं'दी बड़ी खूबसूरत आवाज़ ऐ और एह् बड़ी प्रतिभाशाली गायका न। अस उम्मीद करने आं कि आने आह्ले वक्त च, अस इ'नेंगी शुभकामना दिन्ने आं कि आने आह्ले वक्त च इं'दा मती कोला मती प्रसिद्धि होऐ, एह् अपने गायन दे खेतर च बद्ध कोला बद्ध तरक्की करन। एह्दे बाद में शुक्रिया अदा करना चाह्ङ जम्मू यूनिवर्सिटी दे डोगरी department related head of department professor Shivdev Manhas हुंदा, जि'नें शुरू च गै सारें दा सुआगत करियै इस कार्यक्रम गी शुरू कीता। प्रोफेसर शिवदेव मन्हास होरें इक होस्ट दा कम्म नभाया, क्योंकि एह् कार्यक्रम जम्मू यूनिवर्सिटी दा ऐ और जम्मू यूनिवर्सिटी च डोगरी डिपार्टमेंट दा ऐ। इस वास्तै इ'नें सारें दा सुआगत करियै इस कार्यक्रम गी शुरू कीता। इसदे वास्तै प्रोफेसर शिवदेव मन्हास हुंदा बड़ा बड़ा, बहुत ही ज़्यादा धन्नवाद। एह्दे बाद कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट दे चेयरपर्सन श्री गोवर्धन सिंह जम्वाल होरें गल्लबात करियै, अपना एड्रेस देइयै असेंगी नवाजेआ। और उं'दा धन्नवाद सिर्फ इस एड्रेस गी देने दा नेईं, असेंगी दो शब्द बोलियै साढ़े कन्नै गल्लबात करने दा नेईं, बल्कि इस गल्ल दा ऐ कि जेह्ड़ा कम्म उं'दा ट्रस्ट, कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट, डोगरी दे बाद्धे लेई, साहित्य दे बाद्धे लेई, साहित्य गी लोकप्रिय करने लेई करा करदा ऐ, उसदे आस्तै बी उं'दा बहुत बहुत शुक्रिया। शुक्रिया, श्री गोवर्धन सिंह जम्वाल जी। एह्दे बाद इस कार्यक्रम च बड़े खूबसूरत पेपर पढ़े गे। इ'नें पेपर पढ़ने आह्लें दा में बहुत धन्नवाद करना चाह्ङ कि एह् इक ऐसा कम्म ऐ जेह्दे कन्नै डोगरी साहित्य दे बारे च, साहित्यकारें दे बारे च जानकारी बद्ध कोला बद्ध लोकें तक पुजदी ऐ। और एह् जेह्ड़े स्कालर मेह्नत करियै पेपर लिखदे न, ओह् म्हेशां साढ़े धन्नवाद दे अधिकारी होंदे न। असें उं'दा दिल कोला, दिल दे गैहराइयें कोला शुक्रिया करना चाहिदा कि उं'दी मेह्नत करी असेंगी नमें ज्ञान दी प्राप्ति होंदी ऐ। तो इस संदर्भ च में शुक्रिया करना चाह्ङ डाक्टर राधा शर्मा जी दा, डाक्टर जितेंद्र सिंह जी दा। पिछले 4 सालें च कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट पासेआ स्कालरशिप दित्ती जा करदी ऐ डोगरी च शोध करने लेई, डोगरी च कम्म करने लेई। एह् इक ऐसा कम्म ऐ जेह्दा जेह्ड़ा असर ऐ, ओह् बड़ा देरपा ऐ। और इक ऐसा कम्म जेह्दे कन्नै नमें कम्म दी नींह् रखोंदी ऐ। तो एह् इस कम्म वास्तै कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट ने एह् जेह्ड़ा स्कालरशिप देने दा कम्म कीते दा ऐ, इक पासै एह्दे कन्नै युवाएं गी प्रोत्साहन मिलदा ऐ कम्म करने लेई, दूए पासै उ'नेंगी प्रेरणा मिलदी ऐ कि अस अगर अच्छा करगे, अगर साढ़े रिजल्ट अच्छे होङन और अस अपने क्षेत्र च चंगा कम्म करा दे होगे, ते असेंगी इस किस्म दी स्कालरशिप्स मिली सकदियां न। एह् प्रेरणा कुंवर वियोगी मेमोरियल ट्रस्ट पासेआ दित्ती जा करदी ऐ। एह्दे लेई अस कुंवर वियोगी मेमोरियल दे ट्रस्ट दे बी धन्नवादी आं। एह्दे कन्नै गै अज्ज दे इस कार्यक्रम च श्री साहिल बड़ेयाल होरें ते कुमारी श्रियंका ठाकुर होरें श्रीमती पद्मा सचदेव हुंदे उप्पर, जां श्रीमती पद्मा सचदेव होरें गी अपने श्रद्धा सुमन पेश कीते। एह्दे लेई बी अस उं'दे बड़े धन्नवादी आं कि इ'नें पद्मा जी उप्पर अपने विचार प्रकट कीते और उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती। एह्दे बाद इस कार्यक्रम दे जेह्ड़े मुक्ख परौह्ने हे, प्रोफेसर मनोज धर जी, Honourable Vice Chancellor Jammu University, अस उं'दे बहुत ज़्यादा धन्नवादी आं। जदूं बी इत्थै कोई कार्यक्रम होंदा ऐ जम्मू यूनिवर्सिटी च, एह् म्हेशां बड़े उत्साह कन्नै और असेंगी अपना आशीर्वाद दिंदे न ते साढ़े कन्नै मिलियै इस कार्यक्रम गी करदे न और असेंगी प्रोत्साहित करदे रौंह्दे न कि अस बद्ध कोला बद्ध कार्यक्रम डोगरी दे जम्मू यूनिवर्सिटी च करचै। एह् अपने जम्मू यूनिवर्सिटी दे गै न, साढ़े अपने जम्मू इस यूनिवर्सिटी दे गै, इं'दा सारा करियर इस्सै यूनिवर्सिटी च रेहा ऐ। इं'दे मन च डोगरी वास्तै बड़ा प्रेम ऐ, इसदे आस्तै अस इं'दे बड़े बड़े धन्नवादी आं। एह्दे कन्नै गै शुक्रिया उ'नें सारे लोकें दा, उ'नें सारे साथियें दा, जि'नें इस कार्यक्रम गी दिक्खेआ, सुनेआ, सराहेआ और अग्गें बी दिखङन। इक बारी परतियै तुं'दा सारें दा बड़ा बड़ा शुक्रिया। नमस्कार। एमरसन गी वेद ज्ञान केह् आखन प्रोफेसर, उसदी लिखी दी नज़म ब्रह्मा ऐ, इक बारी ते पढ़। ओह् आखन ईसाई भड़ुआ गीता कैह्ली पढ़दा? में आखां ओह् सत्त अकली दा कन्नै सांझा कर। दोस्तो, एह् हा अज्जै दा कार्यक्रम चेतें दी लड़ी। इस चेतें दी लड़ी गी अस अग्गें बी बधांदे रौह्गे। इसलेई देओ इजाजत। नमस्कार। ग, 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 सा, प, नि, सा, ग, प, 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 ग, ग, प, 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 ध, ध, प, म, म, ध।